हम लोग अभी खा रहे हैं खर्रा। ये हरे हमर कैशियर मन ह, जिगर मन के जेब में एको कन पैसा नहीं रहे। मोर सुपर बनाने वाला मौसी, जेन आज मनात बहुत खुशी। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के हमर ये ही ही बकबक अउ कचकच ले भीड़ वाले ब्लॉग मा। जी हाँ, अभी हमन जावत हन छट्ठी वाले घर मा, ओ बहुत दूरिया भिलाई। तो आप मन ला बिकट मजा आने वाला है हमर ये बस के ट्रैवल मा। ये समझबो तो बिकट मजा आने वाला, काबर बिकट कचकच ले भीड़ है छट्ठी घर में जात हन तभो ले। तो आप मन ला बता दो, कंटिन्यू ब्लॉग में बने रहना। तो चलो शुरू करथन हमर ब्लॉग ला। अब इतना चॉकलेट मारवा खावा तुमन अकेला अकेला है नी, इतना सारा चॉकलेट धरे हैं। सब ला हदरही नसन धर ले एक झन। नहीं रहन दे, एक ही ठोक लूँ। अरे सब ला दो का? हाँ, सब ला देना है ना, देना है। ये अब चालू कर। नहीं, ये चालू है। ते ले ले चॉकलेट। वो लेट रहे वो के काम लेबे घेरी बेरी। तो संगवारी हो, अभी ना हमन बांटत हन चॉकलेट। ये इतना झन हवे, कौन कौन चॉकलेट नहीं खाए है? ठीक है ना, झूठ बोलता है रे, हदरहीन खा रहे जाओ। हाँ ना। ए सोनू, ए ले ले चॉकलेट। कौन सा? अरे पीछे में है जी, बता दो, पीछे डार जावे तो मजा ही, समझी मन बैठे हैं। जाए ल पड़ी थोड़ा सा, बाद में लेके, नहीं अभी जाता ना, अभी बस खड़े हैं तो अभी जावा था ना बना। लेट रहता ही चॉकलेट वो। ये हमारा मामी हाथ ही दे रहे, ले तो मामी एक घाव हाथ। कैसे हो? हाँ? काय खात हस? चॉकलेट। हाँ। का बोला थे? आवत, आवत, आवत। 1 सेकंड। भाई is back. भाईजान। हट तो बाबू। भांचा हट तो कर। हाँ। रुक जा। के मन का बोले थे? तरिया तीर में, नहीं, नहीं, एक एक हम बनने लगे। का बोला? ए देवन हुई पक्का मैं बता। है नहीं, ईच बना रहे नहीं। हाँ, ईच बना रहे। ईच बना रहे, ईच बना। बिल्कुल खतखत ले दिखा ये हुआ। है नहीं। गुड़ाखू घसे बर रोके रही थी, कहा रही थे, तरिया तीर। तरिया तीर। तो संगवारी हो, अभी ना, अभी शुरुआत है, बहुत अकन मजा आने वाला है हमन ला। काबर कि अबे एदे मन हावे तेकर सेती। वाह। का लगाबो चाची? अरे तिही चालू कर। ते गाबे त ज्यादा मजा आई। ले देख गा। तो संगवारी हो, अभी रुके हैं ना हमन हा मुसरा के पेट्रोल पंप में, जहाँ हमार चार्टर्ड अकाउंटेंट भैया है, देख सकते हो आप मन हा, डलवावत हे डीजल। बहुत अकन पैसा धरे हे। अउ तभो ले कतेक अकन के डलवात हो जी? ये हरे हमार कैशियर मन ह, जिगर मन के जेब में एको कन पैसा नहीं रहे। है नहीं? ये बात। और हम लोग अभी खा रहे हैं खर्रा, नागपुरी खर्रा खाने वाले हैं गाइस। इनके पास खर्रा है। इनके पास खर्रा है, इनके पास। नागपुरी खर्रा है। हाँ, चलो। ओ। टट्टी करे बर चले गए, पानी नहीं है। दीदी, कैसे लगा थे? सब झन ला नाश्ता मिल गे, तुहिन नहीं मिले। इंतजार करत हन भाई नाश्ता के हमन। सही में? मिलही त महूं ल देबे आधा, ठीक है। जी हाँ संगवारी हो, अभी ना हमन पहुंच चुके हैं, कौन गाँव हरे हो? जरवाय में, जहाँ है छट्ठी के कार्यक्रम। हमर दीदी सुजाता दीदी आए हैं। अब आज छट्ठी कार्यक्रम है, सबो झन आए हैं, देख सकते हो आप मन, सब झन हाय करो। ए, रुक जा, चाची कर जान दे। का कहा था? जलेबी। अब वो अच्छा से बोलना, वो सीधा वाले की टेढ़ा वाले? गोल गोल वाले। गोल गोल वाले। जी, अब अउ ये डहान लिखते हैं हमारे पारा के नोनी मन कर। ये दे, सबसे पहले यही वाला मिले, देख, एक दो है नहीं, सबसे पहले मिला ना, खत्म भी हो गए बेचारे, भूख मरत रही जी। बोले मैं गुपचुप खवा दूं, रोक दे कि बस वाले में नहीं रोक, का कर सकते मैं, है नहीं, सही बात है नहीं, मोट डहाने हो, सही बात है। खाना जी, काबर नहीं खाते? संगवारी हो, आखिरकार हमार आज मकसद पूरा होथे। हमन जे चीज बर आहन ना, वो चीज चालू हो गए। रहन लुगड़ा पाटा धराई, एकदम शुद्ध छत्तीसगढ़ी, वैसने कथे कथे छट्ठी तिहार में जाथे तो वैसने होथे, वैसने होवत हे संगवारी हो। अब आगे डाले लेगत मैं आप मन ला। अभी तो फिलहाल बहुत, मतलब, दो पार्टी आए हैं, एक तो हमन दीदी यहाँ के और एक और दूसरा डाहन के। अब मले डाहन के माहौल दिखा देता हूँ मैं, बहुत अच्छा भीड़ है। देख सकते हो आप मन हा, बहुत अच्छा लगा थे ये माहौल ला देख के। और ये यादव जी सर, सुजाता दीदी, एकर सगे वाले दीदी हरे, अउ मोरो दीदी हरे। अइसे तो अभी यार लेके चलत हन आप मन ला हमन थोड़ा भीतरी डहान। ए डहान दे हमर जीजा के भैया मन हरे, संगवारी हो। अउ ये हमर दीदी मन हरे। ओ रे नानचुक बाबू जी दिखत ना, एक दिन भांची हरे का देखना, ओकरे छट्ठी हे यार। संगवारी हो, अभी ना ब्लॉग में बहुत मजा आने वाला है, आप मन कंटिन्यू बने रहना। बुआ के पैसा धरे, सही सही बताबे। नहीं धरे हो, कहा थे। दिल उड़ा रहा था वो, है नहीं। सुजाता दीदी देख ले, बाद में बहुत लड़ही तोला। नहीं धराबे एको कन पैसा था। ये हमारा अर्जुन भाई, ये हमारे भैया, क्या बोलना चाहेंगे आप? कि बस महफिल देख लो। कार्यक्रम में आने के बाद बहुत मस्त लग रहा है भाई, माहौल भी अच्छा है। छत्तीसगढ़ी में बोल, छत्तीसगढ़ी में। माफ कर दूं। बहुत अच्छा लगा था भाई, गजब के लगा था। गजब के। Feeling is better, no चिट्ठी, no letter, only feeling is better. Okay, okay. कैसे लगा थे आप मन ला? बढ़िया लगा थे। बड़ दिन बाद दिखे नोनी, कौन गाँव रहत? डोंगरगढ़ में। गोदी खने, का करे ला? हाँ, रोजगार गारंटी योजना के काम चलत हे, यहाँ सब अपन आधार कार्ड ला लिंक करवा बर आए। कल से तरिया पार में अपन जेकर जेकर फोटो नहीं आए, ते मन दोबारा फोटो खिंचवा ला। का बोलना चाहिए? विज्ञापन हो जाता है, मतलब। फिर तुरंत, एकदम इमीडिएटली, तुरंत फ्री में। अरे हम देख सकते हो अपन, अभी तो ना फिलहाल चालू करेन हमर ब्लॉग ला, अभी बहुत कुछ हमर ब्लॉग में होना बाकी है। आप मन कंटिन्यू आखिरी तक बने रहना। अभी माहौल अच्छा है, तो दोनों तरफ के मतलब जेन जेन मन धर के लाए लुगड़ा पाटा, तेन तेन मन जावत हे। अब हम थोड़ा दूर से दिखात हन इस टाइप में। संगवारी हो, भीड़ बहुत है अभी, थोड़ा सा हमन भी एक कनी वेट कर लेथन, ओकर बाद बनाबो अउ अच्छा से ब्लॉग ला। आप मन कंटिन्यू बने रहना। इसे ना डोंगरगढ़ के हरव यार, मोला नहीं चीनो करे बता। एक घम, एक घम, एक घम, एक घम, एक घम। दीदी देखा थे, हंसा थे मोला। का बताओ मैं तोला, कहा थे? का बताओ तोला? कौन रे? अरे, हाँ दीदी, आओ, ले जा। हो राम, मिस्टेक हो गई। देख के। काला नहीं देखा। मोला कूलर की जरूरत है थोड़ा, तैसे लगा। एसी बार बोले रहे हूँ, अब भी बंद हो गया है। जगदीश कहाँ है? गुलाब फिटिंग करी। जगदीश, कौन ला को जगदीश? हाँ जी। देखा, मुड़ी ऊपर रखी भाई, एक टन के एसी। हाँ। क्या करना है? कौन बुलात, कौन बुलात? ए, चलो, चलो। कौन लइका रे, पेल से झाड़? हनी पो। पिल्लू गाइस। What a pose, एक नंबर यार। Good job. यहाँ सब झोला भर गए। ये धान की घलो झोला भर गई। हट तो एक कनी झोला ल दिखान दे। इतना सारा हो गया भाई गऊ। मोला भी बिहाव करे लगी है भाई। है नी? तब अत्ते कन सामान नहीं, बहुत सारा करे ल पड़ी तैसे लगत। ए पार जादा नहीं, ए पार के कते कन भरा है। ए डहान भी भरा गे बहुत सारा। दोनों डहार आत हे। ए डहान ले भसकी मार लेन का। संगवारी हो, देख सकते हो, ये देसी पंखा है हमार, जो कि कंटिन्यू चलत हे। बस थोड़ा थोड़ा देर में डीजल डाले लगथे। एक सेकंड ना, एक सेकंड, एक सेकंड, लइका रोवा दिस हे दे। जी हाँ, संगवारी हो, अभी फिलहाल ना गर्मी तो बहुत है। अभी हम पंखा देखत देखत हमन हा, वो लइका बिचारी देखत हे नान। वाह, तभी तो मजा ही, मेकअप उतार जी पसीना। तब वीडियो लेबे त ए डहान दे। हमर जीजा है ना, तेकर भैया मन घलो के संगवारी हो, एकर भी बहुत अकन हो गे सामान वामान। देख के बहुत खुशी होथे मोला, काबर के 2 साल बाद महूँ बिहाव करहूँ, तब 3 साल बाद वैसने ही अब्बड़, अब्बड़ अकन। अब ये है हमार भैया, और ओकर मम्मी जी हरे आहे, बहुत बढ़िया लगत बहुला, बहुत दिन बाद निकले घर ले, है नी माँ? अब्बड़ दिन बाद निकले नहीं थे, तेकर से दिखाने लगा। ऐसे नोनी, कौन गाँव का रहते हैं? यहीं के बोले। डराए नहीं, डरवा। दबाओ मोर सारी वारी। सारी वारी, सारी। कैसे पकड़? एमे तेल डालो ना जी, तेल जी, तेल, तेल। अरे डार नहीं ना, तोला बड़ा चिंता परे हे। कैसे सगा? तेल डाल बर जाओ का? संगवारी हो, ये मन हरे हमर कन्हैया भैया के सास ससुर, दाई बाबू। बहुत बढ़िया हे दोनों झन। के पैसा दे? ए, भूलवारा थे रे। कौन सी याद नहीं है? हाँ। का बोलना चाह रहे हैं? एकर बारे में हम लोग का बोले, ये मोर मौसी हरे। हाँ। मेरा चीता रंग रहते हैं। बहुत प्यारी है। आगे तो हम हाँ मामी, उसने है तू? ये हमर दीदी मन हे, बहुत बढ़िया कार्यक्रम चलत हे। बहुत दिन बाद आया हूँ संगवारी हो महू हा। अइसने वाले कार्यक्रम में तो अच्छा लगा। वो डहान ले डहान आगे हमर बाबू मन हा। बने दिखा दो, बने दिखा दो। कोन ला? हाँ, बता। ए हरे मोर सुग्घर वाला मौसी, जेन आज मनात बहुत खुशी। अउ ये हरे हमर भैया, जे कुछ दिन बाद बनने वाला हे काकरो सैया। है नहीं? ये बार नहीं हुआ। नहीं हुआ। जलन कुकड़ी है एक नंबर की। एक मरी है, अगर आँख से नहीं देख सके। अरे बाप रे, देख, गिरिबान में हाथ डाला दे, देख सकता। पब्लिक प्लेस में ही करनी। अरे, हे भगवान। देख ले, चार समाज देखा दिया। वो बाकी कुछ नहीं पकड़ सके, सही बात।